Hello guys, welcome back to my YouTube channel. तो मैं आज कोलकाता जा रहा हूँ, वहाँ पर मेरा डीएलएड एग्ज़ाम देने के लिए। अभी मैं जहाँ पर खड़ा हूँ, ये धर्मनगर का स्टेशन है, रेलवे स्टेशन। हम लोग 6 बजे से कंचनपुर से आया था और यहाँ पर 9 बजे से पहुँच गए थे, इसलिए हम लोगों को वेट करना पड़ा। मेरी ट्रेन जो है वो 11 बजे तक यहाँ आ जाएगा और मैं आज मेरे लैंग्वेज काउब्रू और हिंदी मिक्स करके ब्लॉग करूँगा। वैसे आज तक मैंने कभी हिंदी से ब्लॉग नहीं किया है, लेकिन मैं आज सोच रहा हूँ हिंदी से ही ब्लॉग करूँगा। Ba, to phai ha ta le. Ba, thamai so ha 3 ghonta skang souhphai thanng kha chung ba. Ta souhphai droi. Slow khe no song kha phaimo. So finally 2 घंटे इंतज़ार करने के बाद अब मेरा ट्रेन आ चुका है। तुम लोग मेरे वीडियो को देखते रहना, मैं कोलकाता जाकर क्या क्या करूँगी, वहाँ पर कैसे रहूँगी और रास्ते का नज़ारा कैसा होगा, वो सब देखने के लिए अंत तक वीडियो को देखिएगा। Sahka se mai jam se ha ne. Aram ha ro se. O aram ha. Bo khe Assam ni chá bagan. Nai khe de Assam ni sara tui sroh sroh kho tong. Bam de ha, abo siya ma khe dolom thanng nai abo siya nai khe de sara bam de khe kho tong. Bam se ong no ong tong thang tong, thuma rao khe pai tong na khe. Abo no ima zaga le tong thuma, khe nai kho tong kho nai ma tong kho sa. Wa, nai khe de abo bam tomo. Rung si khe khaoh pai di, rung. Nung ya, nung ya, ang khaoh tomo. Tractor la pa se. Tui la sa thu le thu ta ya, de khe no, wa tui sa bai khe lo, lo slom pai tang pho. Nai khe da tang pho. Hi, thing khaoh. Pa se. Sokok tha de kroi se nai, sagor di sokok tong sio tongmo se. First time bo ni Kolkata phai bo tongthoma, khema tongphi tong. Mai nai bo Kolkata, Kolkata hing chung actually le West Bengal se, Kolkata khe West Bengal ni mai nai capital na kam ni si ani Kolkata, Kolkata ni West Bengal na khe Kolkata si. Hello, bole. Para bo. Ham, bai tham leng hau sia ri bai. Negre da bu. Kho bo. Hapung. Sari sra khe. Thamai ti sla bole. Wah, naithoma, borok le naikhe da bo. Changma, यहाँ का नज़ारा बहुत ही अच्छा है। अभी थोड़ी देर के लिए ट्रेन यहाँ पर रुका हुआ है, तो हम लोगों ने सोचा थोड़ा देख लेते हैं यहाँ का नज़ारा, और देखकर बहुत ही अच्छा लगा। यहाँ का मौसम बहुत अच्छा है, बहुत ठंडा है। मुझे तो ठंड भी लग रहा है अभी। तो finally अभी रात हो चुका है। यहाँ का स्टेशन का नाम लामडिंग है। तो हम लोगों ने भी सोचा थोड़ा यहाँ लाम कर कुछ खा लेते हैं। रात में 2 बजे में आने के टाइम थोड़ा ब्रेकफास्ट करके आया था और सुबह से कुछ अभी तक खाया भी नहीं, इसलिए हम लोग सोच रहे हैं यहाँ पर कुछ खा लेते हैं। क्या मिलते हैं यहाँ पर, हम लोगों को कुछ भी नहीं पता, नया नया जगह है। Ayo. अभी हम चाय खाएंगे। ये लोग भी हमारी त्रिपुरा से ही हैं। हम तीनों क्या बोलते हैं, एक सीट पर बैठ कर आया है। बहुत मस्ती किया है हम लोग ट्रेन पर। ये मेरे, क्या बोलते हैं, ब्रदर है, वो भी बहुत अच्छे हैं। हम लोग तीनों मिलकर अभी चाय खाने का सोच रहे हैं। शुरू करते हैं टेस्ट करने के बाद अभी। यहाँ की चाय मुझे टेस्ट करने के बाद पता चला अच्छी नहीं है, फिर भी खाना पड़ेगा, क्या कर सकते हैं। ये यमुना नदी की तट पर बना हुआ फरक्का बांध है। ये जब समर सीजन होते तो बहुत बड़ा हो जाते हैं, तो ये उसके बाद खोल देने के बाद बांग्लादेश का तबाही मच जाता है, फिर भी कुछ नहीं कर सकते हम लोग। तो बहुत ही बड़ा है ये बांध। वेस्ट बंगाल में यहाँ से ही करंट लिया जाता है। ये है खेत पर बना हुआ अनारस। खेत पर ही उगाया जाता है वेस्ट बंगाल में अनारस कभी। हमारे त्रिपुरा में तो ऐसा नहीं होता है। हमारे त्रिपुरा में पहाड़ में उगाया जाता है अनारस को, और बहुत ही मीठा होता है। यहाँ पर तो टेस्ट करके ही पता चलेगा कैसा होगा। जब मौका मिलेंगे तो टेस्ट करके ही देखूंगा। हम लोग अभी ट्रेन से उतर कर गाड़ी पर आ रहा है, तो कितना दूर होगा ये तो पता नहीं। ड्राइवर ने बोला 113 किलोमीटर है ट्रेन स्टेशन से हमारा जो मुर्शिदाबाद का कॉलेज है। उन्होंने ऐसा ही बोला है, कितना समय लगेगा कुछ पता नहीं। এখান থেকে বেশি ক্লিয়ার করে আইতো। la. Traffic bo thanngmai ya, antum ha, nai ga de. Sa, sa ba de chalao mai ya sa, gari banglai mi. Smart phe tong no. Ba. Nai ga da, omo khra, sak bang, bang, omo khra. Sopri bachcha ase na ni? Oh, sopri bachcha ase. Abo omo khra nai ga na ma chata. Kira khai da se dada? Nai ga da omo khra, kapai tong. Aram khe. কিতা খাইতেছে এটা দাদা? ডর লাগছে না, আমরা ভিডিও নিচ্ছি যে। Nai ga da omo khra kri anda tami dilam abo. O full khaitase to. Aro nai ga de. O baba re. হনুমানের দল। মানুষ। Abo nai ga de, khai jam se, হ্যাঁ? আমরা কিছু করে মনে করছে, এটা ভিডিও নিছে যে। সব বাচ্চা আছে তো। ওই দেখ। ও দাদা, ওই ছোটটা দেখো না। ও দাদা, ওই ছোটটা দেখো না। একদম ছোট। Nai ga de hin. Khra ra khe tong kho. তো বাচ্চারা কেমনে এখানে থাকে রে বা? সব সময় ইয়ক দুধ খাইয়া থাকে তো তারা। ভাগিস না, তোমরা কিচ্ছু করতো না আমরা। জয় বজরং বলি কি? ওই চিল্লাইলে তারা বুঝবো নি। আসলে তো তারা তো হরণ